उदालगुरि रांगामाखा भिसिडिसिआव गं 354 खाथिया न'नि सेंसन लेटार राननाय हाबाफारि लादों। दिनै उदालगुरि जिल्ला रांगामाखा भिसिडिसिनि सिङाव थानाय निज उदालगुरि गामिनि कमिटि हल नब्लाङाव गं 354 गोरिब नखरनि सुबुंफोरनो खाथिया न'नि सेंसन लेटार राननाय हाबाफारि लादों। लोगोसे मावबादा हाबाफारिबो लाफानाय जायो। बे हाबाफारिखौनो मेहेरगोनाङै दैदेनलाङो उदालगुरि रांगामाखा भिसिडिसिनि मासिगिरि बिथां अनजुलि राभाया। मोननानै जोबोद मोजां मोनदों आरो सरकारखौ धन्यबाद होदों। सोरखौ धन्यबाद होगोन? जायफोरा जोंनो थाखाय होबाय आरो बुजिनानै नामायनानैबाबो जोंनो होबाय। न'आव थांनानै जोंनो बेबायदि माने दोङो गैया इखौ नायहैनानै बिथांमोना जोंनो थाखाय बेबायदि बनायनानै होबाय। दिनै बेखौ जों मोननो हानायनि थाखाय धन्यबाद होदों आरो। ঠিকে আৰু অৰ্ডাৰ পাইছোঁ আৰু ভালে আৰু যি অৰ্ডাৰ দি আছে এইটো ভালে আৰু কাক ধন্যবাদ দিব? সবকে আৰু ধন্যবাদ দিয়াৰ কাৰণে ধন্যবাদ। কোনটো চৰকাৰ ধন্যবাদ দিব? কোনটো চৰকাৰ আৰু যোনটো চৰকাৰে আমাক দি আছে এইটো চৰকাৰ চবে ধন্যবাদে আছে আৰু আমি যেনিবা আজি ঘৰৰ কাৰণে যেনিবা আমি অৰ্ডাৰ কপিটো পালোঁ যেনিবা আমাৰ চৰকাৰৰ বহুত ধন্যবাদ। আমাৰ চেয়াৰমেন বাইদেউ অঞ্জলি বাইদেউ যেনিবা বহুত ধন্যবাদ। অঞ্জলি বাইদেউ অঞ্জলি ৰাভা। এইটো ক্ষেত্ৰত মই আপোনালোকক জনাওঁ যে আমাৰ ওদালগুৰি উন্নয়ন খণ্ডৰ অন্তৰ্গত ওদালগুৰি ভিচিডিচিত আজি আমি এই কাৰ্যসূচী লৈছোঁ। ইতিমধ্যে আমি বিভিন্ন ভিচিডিচিত এই কাৰ্যসূচী লৈছোঁ। এইটো এটা আমাৰ চৰকাৰী নিৰ্দেশ। আমাৰ ওদালগুৰি উন্নয়ন খণ্ডত সৰ্বমুঠ 9,959টা ঘৰ এই বছৰৰ কাৰণে 21-22ৰ কাৰণে আমাক চৰকাৰে টাৰ্গেট বান্ধি দিছে। তাৰ ভিতৰত এতিয়ালৈ আমি 7,000 অধিক ঘৰ চেংচন পাইছোঁ আৰু কম সময়ৰ ভিতৰতে আমাক চৰকাৰী নিৰ্দেশলৈ অপেক্ষা কৰিছোঁ। আমি পইচাটো চৰকাৰৰ মানে যিসকল বেনিফিচিয়াৰী আছে তেখেতসকলৰ একাউণ্টত আমি দিম। অৱশ্যে আমি 2016 চনত যেতিয়া প্ৰথম PMOY ঘৰ আহিছিলে তেতিয়াও আমি এনেদৰে কাৰ্যসূচী পাতি ৰাইজৰ মাজত সজাগতা সভা পাতি পেলাই চেংচন লেটাৰ বিতৰণ কৰিছিলোঁ। পিছত 17-18 বৰ্ষত আৰু 19-20ত আমাৰ কৰা হোৱা নাই যদিও এই বৰ্ষত চৰকাৰে নতুন আমাক নিৰ্দেশনা দিছে যে আমাৰ যিসকল বেনিফিচিয়াৰী আছে তেখেতসকল যেন সজাগ হয়, যাতে যিটো পইচা তেখেতসকলক দিয়া হয় ঘৰটো নিৰ্মাণৰ কাৰণে যাতে অপব্যৱহাৰ নহয়, তাৰ কাৰণে চৰকাৰে নিৰ্দেশ দিছে যে তেখেতসকলক সজাগ কৰিব লাগে আৰু তেখেতসকল ভালদৰে যাতে ঘৰটো হয় তাৰ বাবে এই নিৰ্দেশ ভিত্তিত আমি এই সজাগতা সভাপাতি আমি তেখেতসকলক এই চেংচন লেটাৰবিলাক দিছোঁ। আমাৰ এটা যথেষ্ট ধুনীয়া শক্তিশালী এটা আমাৰ কৰ্মচাৰী আছে, শক্তিশালী আমাৰ এটা হেৰি আছে এটা যেনে ধৰক আমাৰ GRS আছে, আমাৰ GPC আছে, ইঞ্জিনিয়াৰ এজন আছে, নিজে মই আছোঁ বা আমাৰ কম্পিউটাৰ এজেণ্টজন আছে, আমাৰ চেয়াৰমেনসকল আছে। প্ৰত্যেকে আমি দুটেই আমি মনিটৰ কৰি থাকিম যাতে পইচাটো অপব্যৱহাৰ নকৰে। সেইকাৰণে আচলতে এইবিলাক সভা পতা হৈছে আমাৰ, যাতে তেখেতসকলে জানে যে পইচাটো কোনো কাৰণতে মিছ ইউজ নহওঁ, ব্যৱহাৰটো ভালকৈ কৰোঁ, আমি ঘৰটো বনাওঁ। চৰকাৰৰ এটা উদ্দেশ্য আছিলে যে আমি তেখেতসকলক এটা ঘৰ দিব লাগে, পকা ঘৰ দিব লাগে, যাতে আমি যাতে ভালদৰে থাকিব পাৰে মানুহখিনিয়ে। প্ৰধানমন্ত্ৰী মহোদয়ৰ এইটো এটা তেওঁৰ সপোন আছিলে, সেই সপোনটো যাতে ভালদৰে হেৰি হয়, ফলৱতী হয়, তাৰ কাৰণে আমাক নিৰ্দেশ দিছে। আমি সেই হিচাপে আমি কামখিনি হাতত লৈছোঁ। আজি আমি বহুত সুখী বুলি ক'ব লাগিব। মোৰ লগতে আমাৰ বেনিফিচিয়াৰীখিনিও বহুত সুখী হৈছে, যিহেতুকে 354টা আমি চেংচন লেটাৰটো আনি ৰাইজৰ হাতত দিবলৈ পাৰিছোঁ। আজি ৰাইজে বহুত সুখী হৈছে। মোৰ আজি খুব ভালে লাগিছে, যিহেতুকে সপোনৰ ঘৰবিলাক আজি হ'বলৈ আৰম্ভ হৈছে। সেইটোকে কয় মানে মই নিজকে সুখী অনুভৱ কৰিছোঁ। আৰু বেনিফিচিয়াৰীক এয়াই ক'বলৈ বিচাৰোঁ, যিহেতুকে একাউণ্টছত পইচা এহঁতৰ তাতে ট্ৰান্সফাৰ হয়, তাৰপিছত আমাক যোনে মানে ঘৰটো বনাব, যিহেতুকে আমিয়ে বনাব লাগিব, সিহঁতে যেন আমাক সিহঁতৰ একাউণ্টছৰ পইচাখিনি আমাৰ তাত ভালকৈ যেন আমাক দিয়ে, সেইটোৱে অনুৰোধ থাকিব। आं दायो बुंनो थांबा मोजां मावनायनि आं सिन्था खालामदों, जिहेतुके जोंनियाव मावनो गोनां खामानि बहुत दङ। दायो बेयाव जोंहा मिटिं लादों, बेयावहा बाउन्डारि वालबो गैया जोंहा। आंखौ गासै बे गामिनि रायजोफोरा आंखौ अनुरोध खालामो जे बायद' नों चेयारमेन जाबाय, बेयावहाय मोनसे बाउन्डारि वालनि बिराद प्रयजन जादों होनना आंखौ फोरमायबाय थायो, खिन्थु आङो दासिमबो लाबोना होयैनि थाखाय आं गावखौनो माने दुखु फोरमायो। जिहेतुके बेयो डिपार्टमेन्टनिफ्राय जानाय खामानि, आंहा भिसिडिसिनि खामानिया माहाय बेलेग जायो। थेवबाबो आं नाजागोन, लाबोनायनि सेस्था खालामगोन। आं बेखौनो बुंनो सानो, जिहेतुके सिगाङाव जालांनाय न'फोरा बिसोर माबायदि खालामखो बिनि सायाव आं जेबो फोरमायनो थाङा। दायो बुंनो थांबा आंहा जिहेतु 354टा न' हायदों, बेखौ आङो मोजाङै बानायलांनायनिसो आं खोथाखौ गावजों फोरमायनानै आं बुंनो सानो। आं मोजां बानायनानै सेस्था खालामगोन। खुलुमबाय, नोंथांमोननि गेजेरजों नैबे खोथाखौ आरो फोरमायनो सानबावबाय। बर्तमान जितु काच्चा हाउस होननाय मोनसे सरकारि आसनि, बियो जोंहा सेंसन जानानै फैबाय गोबां।
उदालगुरि डेभेलपमेन्ट ब्लकनि बिथोरावनो खमसे खम 8,000सो जोंहा बेबायदि न' दङ आरो जोंनि उदालगुरि डेभेलपमेन्ट ब्लकआव गासै 32 माने 32टा BCDCsफोर दङ दा बेनि गेजेरावनो जोंनि नैबे उदालगुरि BCDCआबो मोनसे आरो उदालगुरि BCDCनि बिथोराव दायो 354 जोङो न' मोननो हादों बे न' मोननाय जितु सेंक्सन अर्डार मा होनना बुङो सेंक्सन लेटार बेखौ जों डिस्ट्रिबिउट खालामनायनि बेबायदि प्रग्रामफोरखौ खालामबाय थानाय जादों जाहोना जाहैबाय अकल जोङो डिस्ट्रिबिउटल' नङा जोङो बे न'आ बोरै जागोन माबोरै मावनांगोन आरो बे न'खौ मावफुंनो थांनायाव जोंनि बेनिफिसियारिफ्रा मा लेभेलै रल प्ले खालामनांगौ जों बिनि सायाव मोनसे एवारनेस प्रग्राम लाफाबाय थादों बिनि सायाव जों वर्कशप खालामदों बेनिखायनो जों दिनै उदालगुरि जितु BCDCनि सिङाव थानाय बे बेनिफिसियारिफोरजोंबो जों बेबायदि मोनसे सावरायलायनाय मेलखौ जों खुंदों आरो जों जोबनायथिं थारमाने बे जितु सेंक्सन लेटार बेखौ जों डिस्ट्रिबिउट खालामनाय जागोन ओरैनो सरासनस्रायै जोङो नुबोबाय थादोंथ' आवगायनि सिगांनि समाव जे न' मोन्दों खिन्थु न'खौ लुफुंनो हानाय जायाखै बेहा गोबां कारन थाबाय मानो हानाय जायाखै खिन्थु दानि गोदान सरकाराव जाहाथे बेफोरो दाजाथों बेनि थाखाय जों बिराद खोब केयारफुलि जों हेन्डेल खालामनो सेस्था खालामदों आरो जों बेनिफिसियारिफोरखौ जे न' मोनसेखौ मोनखांनायनि उनाव बेखौ बोरै बेबहार खालामनांगौ दाथ' मोन्दोंब्लाबोथ' फैसा हिसाबावसो मोन्दोंथ' आरो बेयो बेनिफिसियारिनि एकाउन्टआव हाबगोनथ' जेब्ला फैसाया एकाउन्टआव हाबगोन अब्ला गुबुन जेंनाजों नाख्रेबजानाय बा जेंना गोनां बिदि व्यक्तिफ्रा बेफोरखौ मिसइउज खालामनायनि सम्भाबनाया बिराद बारा थायो दा बिनिखाय जोङो पुरा एवारनेस होनो गोनां जादों जे बे फैसाया आसलथे फैसा नङा नाथाय गंसे न'सो औ बेबायदिनो जों माखासे एवारनेस प्रग्राम खालामबाय थादों आरो जों मावफुंनो थाखाय साखा फारा खालामनाय जादों बिसोरनोसै गोजोन्थों